सुद्धा मस्त सांभळरी छ। 11:30 वाजगी छ, थंडी लागरी तरी ओढन गिडन पण बेठे छ लोक। कोनी, भजनेर एक कमाल छ। बाकीर कार्यक्रमेन पिसा देन जरी लगे तो कती जाव कोनी सभान। हा बा। पण भजन, तुका म्हणे येथे भजन प्रमाण आणि काये थोरपण जाळायचे. करताळी सज्जनो, याडीर कार्य छ का एरे माईती आपण दररोज केरे छा, पण ए वातेन कोई मानरे कोनी। भजनेम बाळू दररोज केरे छा, दररोज केरे छा, पण मानरे कोनी। का करताणी के छ सज्जनो, हमार डॉक्टर साहेब खरो के लागो का की मनख्या बाळ छ करा। मनख्या तमार एवढी बाळू, मनख्या मरे बाळ छ क जीते? हमार एवढी जीते जास्त बाळ छ। कोनी, येर अर्थ कोनी कळो कोनी डॉक्टर साहेब को जो गोळे। का? जीतेपणेम जास्त बाळ छ। मरे मनख्या एखणा बळ छ। पण जीतो दररोज हाई डॉक्टर साहेबेर केणो येतो। आपण कळेच कोनी का? आब कळो कोनी? हा, कळो करता का? याडी बापेती मार खाओ धमटाळो, जीता पाळे मावोनु न मत बाळो। याडी बापेती मार खाओ धमटाळो, जीता पाळे। याडी बापेती मार खाओ धमटाळो। याडी बापेती मत खाओ तमटाळो, जीता पळे म्हणून मत बाळो। हा। का बाळू, मरेन जास्त जेर पुणू लागच क बचेन? हा, ये आप लिंक लागीच, करंट लागोच आप तमने नो। मरेन जास्त जेर पुणू लागच, तम विचार करो, कडी बज बोल्या का? याडी बापेती मत खाओ तमटाळो, जीता पाळे मावोनु। याडी बापेती मत खाओ तमटाळो। ए, याडी बाप खेते माई वो काम करा, मोठियार बेटा वो तो गामे माई फरा, घरा करे वो ना बोरो विचारा। ए, मुंडे ना काल कालो कालो। याडी बापेती कादा। करताणी हे भजने बदल। वा वा। मार मन झालं। बोलली बा। हमार बाळू महाराज, इंदू सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया, शिवरा। मठेर धासेन जायू। पड जायू। जाय महाराज। करताणी भाग्या भाग। खूप जावस रे। हा। पण तेम काम करे। अरे वा। याडी जर पाणी देन जाती है आणि बेटा जर गामेम जर हिंडरो है तो, अरे मुंडेन कशेन लगारेच काळो, लगारेचो। काळो। याडी बापेती मत खाओ तमटाळो, जीता। बापेती मत खाओ तमटाळो। सासरवाडी रे ना लागी गाळा गोडी, कडू लागाचे ना बापाला याडी, हेरे सारू बांध मेले ओ तो माडी। ए वा, वा, वा। कत मळिये तो ना रायेर ताळो। कतरी गोडी रच। हा। तमारे एवढी दसराव करच? 100 टक्का। नक्की। करच। भेन जायत। करेत। पामळ किमेर रच बाळू? किमर? सासरवाडी। कनेरी नी। ओवडीर। केवडीर? ओवडीर। ओवडीर पार्टी। हा वा। पुरी पार्टी उडी रच। हा वा। हा, हा। आणि पुरी पार्टी उडी पछ काही चुलत साळ, चुलत साळी म्हणून ईज रही नी। कोनी। महाराज, हा, ये अन दसराव किदो, दसराव करे मला इती बोलू लागच का, आपणेन काही मालम छे चा? हा बा। म छु जाधव, पण सतीवाळो जाधव छु, लापसी घोट ना करो, घी नाक देरो। खरोखर। हा। महाराज, काही केच शे दसराव गिसराव करना कोण इती बोलेर छे नी। हा बा। साडून के लागतो नी ती। कोनी। साडू केला मन जमेनी। जमेनी। काका ससरेन केला नायक तमेन इती। जमेनी। हो केला मन जमेनी। हा बा। पछ वोर काका, काका हो, चाल इती बोले। केला काय किदोच बाळू? अब काळू, बाळू केला गो काका, नानक्या शॉपीला। केला गो, मन आवतन कोनी को, अन तम भंडारो करन खालो। काही छे ही। हा बा। पण तम जर दसराव करन खालदे तर मरगे बेटा हो। हा। हा, वो काही भावकीच काही। ओ केला गो बाळू, आतो पण इती भुलारीस। इती? भुलारीच। वो केला गो काका, आदमात बोल, पण बोल। हा बा। ई जे आयो, जे याडी सगळती उंधे ताल समी कर, पडी मटी खडी कर, जीव जंतु रक्षर कर, शेरेम सवा शेर करन, अन, अन क। वो काका, बोल पटकन, पामणेन गडबडी। काय ना, भुलारोज केला हो। भुलारो बोल केला हो। ये बोलो गडबडी ती। जे याडी सगळती उंधे ताल समी कर, पडी मटी खडी कर, जीव जंतु रक्षण कर, शेरेम सवा शेर करन, अन, काका बोलनी। देखेस के लागो याडी सगळती। जेर बी सतराई बी साडू, साळी, आकड, सासू, ससरायच, शेपर सपाटो फेरे। वा। बगर खायरी साळी के लाग, मार पेट घणो दुखरोच। हसे सरू करू का? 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 हा। ए सासरवाडी रो ई तो कर रो विचारा, याडी बाप भर रे ओर लारा लारा, ओरे वाचो रो ये ना छेनी गोरा। हा, हा, हा। ए जगे माई ये रो रे मुंडो काळो। प्यारी लागच ऊ सासरवाडी, याडी बापेरी ना छेरी तारा गोडी, काई कामेरी तारी नरदे कुडी। ये बोल, बोल, बोल। शिवादासे ना नामेरो चालो। याडी बापेती मार खाओ जमणारो। अरे शिवदासे नामे चालो। अरे वा। कुडी, कारण जे जन्म दिने और कोई छीचा। आणि काही कतराक भजन करे, कतराक भजन करे। डागळे करन पखेऱ्या खारेच। हा बा। कळरो तू डागळे करन खारे म्हणजे? ये काय बेटा आता? ये येच। हा बा। डॉक्टर साहेब, जमगो काही? म ढेर भडकेन कररो तो। पण वत्ताळ ओन मार धोती गुती। म का लागो फरो हटो। आपणेन कोनी जम्याळो। कोनी भजनेन काही रेणो, म्हणजे एकमेकेर संवाद, भजनेम संवाद रेणो। भजनेम काही रेणो? संवाद। खरो के लागो डॉक्टर साहेब? मनख्या जीतेपणेमा दररोज बळरे छेनी। दररोज पुडार पुडा डोकरी टुक टुक देखू करे छे, पुडार पुडा लेताणी। के ना? वो ना। पेटे बसावारे वाळ हेट सोरीता, राणी दूध पिरी याडी भुकी रे रीता। ये वा, वा, वा। पेटे बसावारे वाळ हेट सोरीता। राणी दूध पिरी याडी भुकी सोरीता। पेटे बसावारे वाळ हेट सोरीता। राणी दूध पिरी याडी भुकी सोरीता। 9 महिना 9 दन पेटे बस बाई, एक याडी सपाटेनी घरेर माई। ए बोल, बोल, बोल। पाच बेटारी याडी नाही खरीता। खूप जुने झिलकरीच भेन काय हमार कैलास नामदेव। हा। हा, खूप जुनेच महाराज। खरोखर। सुरुवातीन भजन कीर्तनच करतो तो मग, पण हळी हळी डिग्र्या केला की एवढी सपोर्ट करायचा। आपण दोई एवढी जमाना। हा, आणि चालायचं हो एवढी आण खारेच, आपण एवढी जाण खायत काय का राणी दूध पिरी याडी भुकी सोरीच। याडीच। आणि बेटा जर केतो या, तू माती टाळो खरीची। शास्त्रंच भवान्याष्टकेमच श्लोक ओमच, कुपुत्रो जायते क्वचिदपि माता न भवति। शास्त्रेम छ, कुपुत्र 1000 निकळगे, कुपुत्र 1000 निकळगे, येरो गणित छ। हा बा। आजे ताणू कुमाता जगेम छेचा। छेनी। याडी दुश्मन रे द पण करईच बेटर वाईट सोचेनी। बाप दुश्मन रे द करईच बेट भजन गळे छ, का यूट्यूब पे बी सब बोलेन आपणेन वेळ छेचा, थोडा कटिंग, थोडा शॉर्ट शूट करेच आपणेन। करताणी के छ, हमारा डॉक्टर साहेब एक पुन्हा विषय मांडो तो, जी गणपती छ, गणपती महाराज, हाऊ तो धुळेर गणपती छच, ओमकार गणपती छच, कारण ये गणपती लागच साहेब, का लागच? धुळेर धुळेवाळे सरू लागच। तम के काय, ये धुळेरच छ। आणि येनून धुळच छ होता। हा, तम काही ओमकार करे आलो छो काय तम? ओके, ओमकार येनून धुळेरच छ, येनून धुळच लागच। ये धुळेवाळे धुळ। हा बा। हा, ईश्वर सिंग बापू सरीकेन ओम ओमकार प्रभू। दादा। गणराजेन ध्यावो। गणराजेन ध्यावो। म्हणजे शास्त्रेवाळेन शास्त्रेरो, धुळेवाळेन धुळेरो, पण गणेवाळेन गणेरो। बरे वा। का? आछे आछे गण लेल रे गण, जगे माई तोना मळ समान। ए, आछे आछे गण लेल रे गण। जगे माई तोना मळ समान। आछे आछे गुण लेल रे गण। आछे आछे गण लेल रे गण। जगे माई तोना मळ समान। ए, जगे माई तोना मळ समान। ले रवा तो आछे गुण लेणु। हा, हा। काई लेणु? ले रवा तो आछे गुण लेणु। आछे गुण लेणु, भला छोड देणु। जगे माही तोना, जगे माही तोना मळ समान। आछे आछे गुण लेल रे गण। आछे आछे गुण लेल रे गण। आछे आछे गुण लेल रे गण। जगे माई तोना मळ समान। जगे माई तोना मळ समान। आछे गणेरो करो गुणाकार। आछे गणेरो करो गुणाकार। हा, हा। साधू संत वोरो केगे विचार। का हिंडो छो तम भार भार। का हिंडो छो तम भार भार। साधू संत केगे येरो अंतर। मान, मान, मान। मान, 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 वात मान। जगे माई तोना मळ समान। आछे आछे गण लेल रे गण। आछे आछे गण लेल रे गण। जगे माई तोना मळ समान। ओरे जगे तोना मळ समान। गुणिले, गुणिले तम शिकेवेस। आपण काही शिक्षण गिक्षण काही छे, सामळन, सामळन क्यों करू छे? हाव। का तम शिकेवेस भाऊ? गणितेम प्रकार कतराच? लसावी मसावी छोडन। गणितेम प्रकार कतराच बाळू? शाळा शिकवीस नाही? अक शाळाम जान शाळा कर नाको। कोनी। हाव, ये मारकन जे बेठे छे नी आता। हा। पुरे शाळाम जान शाळा करे वे छे। हाव। कळो कोनी तोन? कोनी। अहो, जे शाळाम जान शाळा किदे, वो कलेक्टर येगे, PSI येगे, पोलीस येगे, आणि शाळाम जान काही शाळा किदे, एवढी इंटरेस्ट। हॅलो, छ का एखादी डोकरी रो? छ का एखादी डोकरा? हसे सारू कोनी केरो महाराज। शाळाम जान शाळाच कळो, शाळा न न कळो। चालो, हिशोब केरोच मग। काही हिशोब काही केरो छु, गणितेम काही पेलो काही छ, पेलो काही गोपाल? बेरीज। पेलो काही छ? बेरीज। दुसरो? वजाबाकी। बेरीज कर नाके। तो बेरीजेर मनक्या गडबडीती कर नाकस। बेरीज करेवाळा काही? 2 अन 2 4, 4 अन 4 8, 8 अन 8 16। पण 16 कर नाके गोळा। पण येर माहिती आपण कामेरो कतराच। येर मायरो कामेरो कतराच, ओर आंगेरो, आंगेर छ, आंगेर कोणच गणी फुल। पच काही करेरो, ओर वजा कर नाकेरो। अंगाडी गोळा कर लेरो। अंगाडी काही कर लेरो, गोळा कर लेरो। गोळा म्हणजे कर लेरो काही, भसका रे the, सरा रे the, कूट काटन गोळा करले। हा बा। हा, पछ रास गोळा करले रो। हा बा। गोळा करना के पछ काई करे रो? काई? वोन ओरहाडन वजा बाकी करे रो। अरे वा। म कोनी केरो, येन वोवीचन तमा तमने समजे सारू गणित केरो छो। खरोखर। भूस आणि बीज एकवट, उपनीत राय घनवट, उडो तेथ फलकट जाण्या। आडवीतम, आडगुडम, तिडगुडम, एक पाय मोडगुडम, तर भतकुम पडगुडम। अरे वा। काई छ? तमेन मालम छे, जुने डोकरान। हा, तमनेन काई, तमनेन आब, तमनेन तरी मालम, तमार छिचा परून चित्रेम गावडी दखाणो, काऊ। अहो, काई छिचा पर, घणे शिकली ते म्हणजे हुशार आहे का काई? कोण? हा, अबे शिके वेर बाल बच्चा म्हणजे छेळी जो ढोरकुर राखोळी घालतो, राखोळी तीचो। हा। वो एकेन छोरान विचारो, कच इंग्लिश खुलेम छ। म कला गावडीन काई कच, ऊ कला काऊ। म कला बळदेन काई कच, ऊ कला जेंट्स काऊ। मातो काई half knowledge is a danger. हसे सरू कोनी केरो महाराज। बरे वा। हा, काई बात करतो? भूस कुट नाके, म्हणजे बेरीज कर नाके। पछ काई करे रो? वजा करे रो, म्हणजे वरमाईर बला बला काढे रो। हा बा। आणि बला बला काढ नाके। हा। रेगो आछो। हा बा। पछ आछो रेगो तो वतराच हायनु करे छे। मार घणो आछो, मार घणो आछो, म घणो आछो, म घणो आछो कोनी। तू चार दियेन आछो कर। चार दियेर, पछ काई करे रो? काई? गुणिले, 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 वोन गुणायरो, वोन बढ़ायरो, आपणो बढ़ायरो, बढ़ायर बाद पछ काई पुन्हा भागाकार, पछ काई केरो रो? वोन देरो। हाईच life is a game played, life is a का? आछे आछे गुणा लेला रे काना, आछे आछे गुणा लेला रे काना। आछे आछे गुणा लेला रे काना, आछे आछे गुणा लेला रे काना। पोहेर वतोड्यान सागरेम पोणू। बाबा! सागरेम पोणू गिरा हीरा धुंड ले। ये बोल, बोल, बोल। हीरारी किंमत करन लेना। आछे आछे गुणा लेला रे काना, आछे आछे गुणा लेला रे काना, बड़े बड़ा तोर बड़ा जमाना। ए बड़े बड़ा तोर बड़ा जमाना। ये चाले एक दुसरो भजन छे। हा बा। आछी आछी वात लेल रे। आछी आछी वात लेल रे कोण, हाई मानव जलम। हा, पोहू इच्छिता तर ज्ञान सागरात पोहा। हा, अन पोहेर छ, आपण काई छ, वर वरच, वर वरच। डीपीम जावा नी। अन काई गरज छे? डीपीम जायला आपण काई गरज छ? चालरो छ नी। चालरोच कोनी। कारण आपण स्वतः समाधान छ। मन तरी समाधान छ। का एक जाग दवाखानेम गो, दवाखानेम जन केला, डॉक्टर साहेब, काई करो, मन समाधान लागरो कोनी। बरे बा। तू काई केला, तोन समाधान ठीक कोनी वाटरो नी, तू काई कर, बापूराव महाराजेर भागवतेन जो। जो। भागवत सांभळ। हा बा। वत समाधान लाभस। ऊ केला बापूराव महाराजच म छू। डॉक्टर केला येर औषध छेचा। अरे तोन केवाळेन जर फरक न, हासे सरू कोनी केरो। तोन जर न पडरो तो मन काई फरक पड्याळो। काई हासे सरू कोनी केरो, करताळी गुणिले छ। हे गुणिले छ, करताळी केच आपण धासरेच आपण भ्या लार वाक्स। महाराज जन के लागो। कारण लिंकेत लिंक भजन बोले तो भजनेन भजन लागते चालच अन तमनेन बी काही समजते चालच। न तर मार मित्र केतो तो, तू मला काही विचार, मी काही सांगतो। काही कहू? तू मला काही विचार आणि मी काही सांगतो। तमनेन कळगी। आणि मग खरोज विचारू नी, मग काही एक विचारो, हाऊ काही। मग असं मी आधीच म्हणलो होतो, तू मला काही विचार, मी तुला काही सांगतो। एक माटी तार सरीको, अरे आवाज एकच चले हो। बळद लेन गो बळद। ओ केला, दादा बैल कस काय? ओ केला, नंबर 1 जोडी, लाख रुपयाला द्यायची। लाख रुपयाला द्यायची केला, पण बैल गाडीला धरा, गाडीला धरा, बैल कस काय उभाच राहत नाही। गाडीला धरा, उभाच राहत नाही। बरे वा। खासराला धरा, उभाच राहत नाही। उभाच राहत नाही। हा बा। आवताला धरा, उभा राहत नाही। कोळप्याला धरा, उभा राहत नाही। तांडरो 90,000 देन लियाय नी। हा बा। आणि बळद हुबररोच कोनी। बेसर। बळद हुबररो कोनी। काही फसायचे केला लोकून। हा, सोगन खाकान केलागो, गाडीन पकड बळद हुबरेनी। आवतेन पकड बळद हुबरेनी। हुबरेनी। खासरेन पकड बळद हुबरेनी। बुंबडी मार मारन ऊच करतो तो। बळद हुबरेनी। हुबरेनी। हा, का आपण काई छ महाराज, आपण हावांगाचा बरस। का, हा, वो एक वो काठी बळदेरे जुये बार बांधिने न घाणेन जूप दिने, बळद वोर पुळीन देख देखन आंग चालच, आत पुळी लाभे, वत पुळी लाभे, पण पुळी आंग का लूट सके तो लूट ले, लूट सके तो लूट ले, राम नाम की लूट, पाछे फिर पछताएगा, प्राण जाए छूट कबीरा। प्राण जाए छूट रे, प्राण जाए छूट कबीरा। प्राण जाए छूट रे। करताळी सज्जनो, ये भजन्या जे कछ महाराज, हमारे घरेरी वात री। ये केरी तरी संते कंती सांभळी वी छ। आणि ये सांभळली देन येन अनुकरण किदो तमारा हमारो आछो ये। म कूचू कणा कणाचा संग्रह करून माणसानं धनवान व्हावा आणि क्षणा क्षणाचा उपयोग करून माणसानं विद्वान। प्रत्येक क्षणेर उपयोग आपण लिदे। महाराज येर माई काई तमने लागलो छ, म डॉक्टर साहेबेन फसा नाको, म महाराजेन फसा नाको, सार रात आरडाय पण म कोनी सांभळो। नाही, नुकसान क्या? एक माटी जीतुरीती बेठो। अन ओन कत आयेर आडगामेन, पठ्या भोगामेन उतरवो। अन गो केरो, असं फसाय केला इष्ट वाटे। म केला, कू काई? आडगामेर तिकीट काढो केला मग। हाव। भोगामेन उतरवो। बरे बा। म केला, तोन कत जायेर ती? आडगामेन। आडगामेन जायेर ती। तू बस। या हमारी एसटी छ, हसे सारू कोनी केरो। बरे बा। का? धाडो धाडो मानवा वेगो हैरान रे। जाना पकडो सवेले नर। धाडो धाडो मानवा वेगो हैरान रे। आपण धासरेचा बळवा, आपण बेटीचा चालरेचा। विचार कोनी, विचार तो चालरेच, पण आपण बेटेचा चालरेचा। तम कोनी बेठे, तम बी चालरेचा आणि हम बी चालरेचा। हा बा। हा, हा, हा। घड़ी से महंगा घड़ी का वक्त होता है, घड़ी से महंगा घड़ी का वक्त होता है। जो वक्त की कदर करे उसका वक्त होता है। अरे वाह। वाक्य अंडरलाइन करो छिजापरो। घड़ी से महंगा घड़ी का वक्त होता है, जो वक्त की कदर करे उसका वक्त होता है। येनच का time is a money, time is a gold. आवा, आवा नामदेव। दी मामे से दी आळसू जांबू खायन गे बाळू। हाई भजन ध्यान रखाडो, आतरात भजन। हाव। आळसू जांबू खायन, जांबू तोडन खालेणो, झुडन खालेणो। हाव। हा, कोणीतरी खालेणो नी। यो केलं, रामू। हे रामदेव। जांबू खायचे मला, खायचं। पण 12 वाजता आवगे पडो होतो। जांबू पडो होतो। खाया। भुक्या लागो। येरी तो जांबू पडेच वाळा। हाव। जांबू पडेच वाळा। आपण काय करा? हायनू करा सो जा। हाव। पडगो तो। खाल्या। अब जांबू आतरा इमानदार काही। ये, तमारी एवढी जांबू चाबन खावच पपळ। आपण आयुष्यती चालरेचा, पॉइंट ध्यान रखाडो। शरीरेती जरी बेठे तो आयुष्यती चालरेचा। चालरेचा। मुंडो किमच तमारो हमारो? तमारो मुंडो किमच? मार सम, मारो केरी, केरी समच, शेर मुंडो सम, मसाळ काही समज। असे सर्व कोणी हे? हा, येन विनोदेर झालरच पण पॉइंट महत्वाचं। शेर मुंडो केमच? हा, चालरेचा आपण, बेठे कोणी। हा, आपण चालरेचा। महाराज जांबू खायन बेठे, पण सोगे वत जाताणी। जांबू तर रेगो, पण एक कतरा आयो। अन कतरा काय किदो? तर वाईट आहे नो, केरी बद्दल वाईट न लावून। अन पण तमार मनेम वाईट आहे। म ओळखतो छू। तम हासरे, तमार मनेम सुद्धा वाईट आहे। पण तमार मनेम वाईट आवच का आछो आवच? म आबक प्रॅक्टिकल दृष्टांत को काई? खरो को, आछो आवच काई? वाईट। कुणसो आवच? दीज मिनिट लेवल। आछो आवच का वाईट? आछो आयेनी। तार मनेम सुद्धा कैलास भाऊ वाईट आवच। म पूछू आप देख। एके माटी 40 वर्षेर नंतर छोरा हो। होयेर नंतर महाराज, छोरा 10वीन पेले नंबरेती, कारण कीर्तने भजनेम जल्दी मोठो करणो लागच। बाळू, 10वीन पास हो, छोरा केलागो बा, मन गाडी दरा, गाडी दराय पल्सर। बाप गाडी दराय? पल्सर। पल्सर। छोरा पास हो, गाडी लिदो न आस गाडी दबाय बाळू। अरे रे रे रे, बेफाम गाडी छोड दिनो अन परती बाळूर ट्रक आय। ट्रक सुद्धा 100एर स्पीडेती, येर सुद्धा 110एर स्पीडेती, काई जोरेन तम केरे जू, अन जोरेन आस गाडी आई, अन आसो ट्रक आय, काई हो? धडक कोनी, वाईट अंगाडी आवच, गाडी एकडीन चलेगी, येर गाडी एकडीन चलेगी। कोनी तमार एक, आपण काई केलं, आवगी गाडी, आप चलेगो। मन क्या हसे सारू कोनी करू, वाईट अंगाडी आवच हो। गाडी वर बी जोरेन येती, येर बी जोरेन येती, पण बाळू एकडीन चलेगो नी एकडीन चलेगो। पण तमार हायनू कोनी आय, कतरा आयो, पण कतरा भोको हायनू कोनी आय। हा, कतरा आयो, मुंडो चाटरो। हा। Third class language no. मुंडो चाटरो, भडकाणू नो। कु केरो? कतरा भडकाणू उतरा। आळसू। जणू केलागो, मन घणी नींद आरीची केलागो। भडकाय कोनी। कतरा चलेगो मुंडो चाटन भडकाय कोनी, येरो जांबू पडो जो कोनी, कत पडो, कपाळे पण रडी रडी आणि आत पडो। अरे वा। आखिर खडा। ओन कु केरो, नाऊ, जांबू लोटनी। केला, मार कतरा मुंडो चाटन चलेगो, म भडकाय कोनी, तार जांबू लोट। असे आळसू आळसू पकडणू आणि MPSC, UPSC परीक्षा। हाँ, सपने वो नहीं होते जो नींद में आते, सपने वो नहीं होते जो नींद में आते, सपने तो वो होते जो नींद नहीं आने देते। अरे वा। वा क्या? म पहिली ना शिको मनख्या छू बाळू। हसे सारू कोनी केरो। हमार डॉक्टर साहेबेन सेन मला वंदरू वंदरू ताबो कीर्तन सुद्धा लेते। पण मार गुरुजीर कृपा मन वत रखाड दिने, मन मारो इतिहास केर कोनी। पण सपने वो नहीं होते जो नींद में आते, सपने तो वो होते जो नींद नहीं आने देते। धासरे छा का माटीरा लारा भिया लागरो तो वागा। बाबा। जपे ना उदो जप धुंडरो तो जागा। तळमळ जीवना वेरो रे। मनख्या का धासरो तो? वर लार लागो तो वाग। हा बा। अन जपेन काई धुंडरो तो जाग। जाग। तळमळ, तळमळ, तळमळ। हा। पण धाटेर नंतर काई दात देणो ना। का? माटी ना लाओ भिया मार देणो उडी। हा, हा, हा। डोबिया तो नागावता काढरो तो फडी। बाबा, बाबा। मका, मका देखे लागो ना रे। लार वाग लागरो। उडी नाखो। हा। वावडी माहिती हेट काई येतो? डोम्या नाग। हा। महाराज केला डोम्या नाग। लार वाग कोनी आत्रा भजन येते? हा, कोण मन लागो मारो, मार सर उठ रो। हमने डर रच। काई, काई करा, हमने कीर्तन सो, हमने लगा, हमने नच करो, हमेशा केतो तम कदी सांभळे हो। ओ कीर्तन भागवतेम, हम भागवतेम बेस गे नी। ओ काई होच, भागवतेम बाई मनख्या अंगाडी आवच, मनख्या बादेम आवच। हा बा। भागवते मोर इच। बाई मनख्या आहे, दाळ लाय, गोळ लाय, आटो लाय, फिश लाय, पिशा लाय, काईची मनख्या आवच, वतेरच गोळ खावच, खाऊ काय महाराज को? तो बाई मनख्या आई, हायनू बेसगी, डावे साईडन बाईनी बेठी जू। आणि छोरा आयो, नवीन वाया हुये, ये साईडेन बेठो। हा बा। पण वो बेठे कु टावर रेंज पकडी छे, आजू बेठे। बरे बा। म्हणजे कळो कोनी? हा, काई टावर रेंज पकडी चाय जू बेठे। बेठे। जन छोरी वर सम देखन कच। म के लागो नक्की बाई केरी छ महाराज चुकन बोलरो छ। हा बा। येर कान पकड। कान पकड, म छोरी साम देखो, म कला मरो भगवान। छोरा साम दिठो। काई कच, छोरा काई कच। म कला छोरा केरो नक्की बंद करे द। बादेम पकड्या। म टेजे परती उतरो, म कला ओ ताई एवढ्या। बेटा काई चुकोच का नेम केद। हा, बापू काई अंकल, म कला तू केरती नी, हायनू, हायनू, हायनू कोनी, म केरती, तम घरती आया छो, क्लब लगाया काई? हा, म कला तू काई केरतो? म केरतो, कच बेस लगा नाको, म कला मनस केरेच, जो तू उठरोच मन लागो मनस। काई दृष्टांत, हास्य हास्य दृष्टांत, दृष्टांतेन बी वजन रेणो। व दृष्टांत बी वजनदार रेणो। आणि केरी अंतकरण न दुखावा असो भजन रेणो। अरे वा। दृष्टांतेम काई रेणो? वजन। वजन रेणो आणि केरी अंतकरण न दुखावा असो भजन रेणो। सहज सहज हासन बोलन एखादी आपण हितेरी वात के जाणो। अरे वा। हितेरी वात के जाणो। करताणी पछ हेट नाग लार वाघ। वाघ उडी मारो, पण अब हेट पडू छो तो नाग। हा। पछ वोन लटकरी ती काई येती? येल पारंबी। पारंबीन। का? पारंबीन वोरो भिया लागरो तो हात। बाबा। आगिया मंगालो बेठो तो वात। ए बोल, बोल। तट तट काटे लागो नारा। मंगाळेरो भिया कांदा फुटना। एक बूंद पडी वोरे नाकेरे काना। बोल, बोल, बोल। सटा, सटा, सटे लागो नारा। ये जीवडार देखो फजिती। लार वाघ, हेट नाग, हा। माही आग, माही आग, एक बूंद। पण काई मीठो छ। अरे वा। सुख पाहता जवा, पाडे दुःख पर्वता, आतरा बी थांबो कोनी, आतरा बी वात बेठे तो धीरे उंदरा। रात जन येले ना वो तो कतरा। शिवना घबरारो येरो रा। बाळू आतरी फजिती, आणि जे येलेन काई लटक मेलतो, वो तर दी उंदर। अरे वा। आणि वो उंदर ठेपो खान, ठेपो खान कतर रे। भ्या, तू हारगो काय? बेसा। म कतरू छु। आब येल कतरारी छ। येल कतरारी छ। हा बा। पण केर कतरी कतरागी हाई मालम छेनी। केर कतरी कतरागी हाई मालम छेनी। छेनी। हावी येल कुणस? तमारी हमारी तो आयुष्य येला। आधो माधो होला। ए दिवाळा वेला कररो रा। आयुष्य येल छ। कुणस येल छ आपण? हा। कतरी कतरागी जगुण केतू। आहे नी। आहे नी। कतरा केतो आहे आपले। महाराज, म क्यों मार 50% येगी पण रेगी। केतो आहे नी। करता येगो, येगो। हा। करताणी केच का? शिवदास केरो करा सतसंगत। भगती। गायक तो मस्त भजन बोलो भी, सुंदर आवाज गिवाज मस्त छ। नवीन नवीन येन चाच, म गोपालेन पूछू, गोपाल बोल, आप म कतराक दन बोल्याळो छू। हा बा। हा। कोनी नवीन नवीन ये कतराक दन बोल्याळो छ महाराज? का पडगे रेगे गुता गे, आप काई आप वेळ छे। हा, हा, कतराक दन करे आज, पण केर सारू करेच पण। केर सारू करे, जेर सारू करे, वोनून काई उपकार छे? छेनी। तम कियो तार डोकरा आतो तो। हाव। रात दन भजन बोलतो तो। हाव। छोरा किये काई आतो तो, कमान में जरा वो नांद येतो फरे। फरेरो। ऊ कोनी अभ्यास किदो, मरमर किदो, घरदार कमाय, खेती कमाय, जरा नांद येतो। करताणी के छ, मळो मानव जलम करल रे मानव तू आयो कसे। ए, मळो मानव जलम करल रे मानव तू आयो कसे। जतेती आये छा, हाव। आपण जाणो छा। करू, करू। आपण पामण छा। मालम जलम करलनी रे मालम। मालम। हा, का हाई साधू संतेन मालम। हा, तू आयो कसेन आता। हा। आपण जे कामे सारू आये छा, वो कामेन, काय वो काम करना के मुझे ये ससु येगो। हा, बी खुडवो करन, बी लेन आयो, आणि लोक मटका लगाडते वत मटका छाटते वसु गो। बरे वा। हा। एका कट, एका कट छका, दुरी कट कनी? पंजा। तिरी कट आठ, अब काई काई मन फोन लगावत महाराज छका एखादी आकडा। अरे हाव महाराज, यो म्हणून लागत महाराज लोकून काई घणोच कळ, हमने काई कळेनी। फक्त तम सांभळन लोचो करन ठीक छ। हाव। असे सारू कोण कर, तम सांभळन लोचो करन ठीक छ। आतरा नाम बोल रे छा, आतरा माहिती एक मनक्या हमने बाजून बी एक मनक्या बोले देनी शारी महाराज। असे सारू कोण कर वस्तुस्थिती। हमने जर आतरा कळतो सीएम मरते काई? मटका फिटका काई रेनी, कर्तृत्व करो। हाते माई रेषे देपेक्षा मनगटे माईर जोर देखो। बरे वा। हाते माई रेषे देपेक्षा मनगटे माईर जोर देखो। आणि परमार्थ करणाराला मनात जोर पाहिजे, मानेत जोर पाहिजे, मनगटात जोर पाहिजे। बाबा। ज्याच्या मनात जोर आहे, मानेत जोर आहे, मनगटात जोर आहे, तो परमार्थात बी यशस्वी होतो आणि संसारात बी यशस्वी होतो। ज्याच्या मनात जोर नाही, मानेत जोर नाही, मनगटात जोर नाही, तो इकडं नाही, तिकडं नाही, इधर का ना उधर का। एक एक येवनीन कोटी कोटी फेरा, जना लागो सही मानवेरो फेरा। एक एक येवनीन कोटी कोटी फेरा, जना लागो सभिया मानवेरो वारा। आई आखरी जलम करलनी रे मानव तू। येरो विचार तम करलो नी जरा, भावा भगतीरो लगाओ जरा तुरा। ए बोल, बोल। असे विचार तम करलो नी जरा, भावा भगतीरो लगाओ तुरा। ए हा। हाई साधून मालम हाई आखरी जलम। करताणी येरो विचार करलो नी जरा, आणि विचार संतेकन मळच। विचार संतेकन मळच। खेत आपणो छ, पण वो खेते माईर पाणी जर दखाळ येतो पानाड्यान इचाणू लागच। खेत केरो छ? आपणो। आपणो। पण पाणी केन दिसावच? पानाड्यान। शरीर मारो छ, गोळी मन लेर छ, पण इचाणू केन लागच? डॉक्टर साहेब। डॉक्टर साहेब। हा। मने ती गोळी खा देतो। जमेनी। कुणसी गोळी खाय देतो, उलटो सुलटो ही जाव। हा। रोग जरी मने गो तो सल्ला डॉक्टरेर लेणू। लेणू लागच। रोग येतो डॉक्टरेर सल्ला लेणू। बोर ईर लेरे तो पनाड्यार सल्ला लेणू लागच। घर बांधे रे तो इंजिनियर सल्ला। शाळीन फोन लगाया रो। हॅलो बबी, घरकुल आहेच कुकरिया। साडून साळेन जास्त कळच बेन। हाव। पण शास्त्र कच, खेत में नाला, गोठे में हेला, हेला। घर में साली साला। अरे वा। ज्यादा दिन नहीं रखना। खरोखर। कारण महाभारतेर श्लोक छ, केतो कोनी बे साळो। साळो येतो, कुण साळो? शकुनी। हाँ, खेत में नाला, गोठे में हेला, हाल्या करई कोठाम बांधेर छे। कोनी। हा, कोठा। हा, अन घर में साली और साला। एक दन दी दन रखाडेरो, राम राम। मन काम छ भजने। हसे स्वरूप कोनी केरो, ये आपणच छ, आपणच छ। पण करताणी केच हाई संतेन मालम। रोगेर औषध डॉक्टरेर सल्लाती लेणु, पाणी पानाड्यार सल्लाती लेणु, घर बरे बा। सल्लाती बांधणु आणि परमार्थ जर करे तो संतेर संगती परमार्थ करणो। का करताणी मळो मानव जलम करला। विचारेती तारो जीवन बणा। भाव भगतीरो धोरण कळा। विचारेती तारो जीवन बणा। भाव भगतीती धोरण कळा। ई साधुन मालम हाई आखरी जलम। का विचारेती जीवन बणस महाराज, विचारेती। आणि विचार साधू कन रस। विचार किती सरस श्री वाक्य छे। सरस श्री हमारो या छोरी दे मेलो छे शिवाजी भिया, शिवाजी भिया चव्हाण, वो सरस श्री वो कार्यक्रम वगैरे जावच। वो म्हणजे सरस श्री वाक्य तम सांभळ्यो, सरस श्री करन छ। वोरो एक वाक्य छे, happy thoughts, happy thoughts. वो परचो असो विचाराद्वारे, विचारावर विचार करून विचाराच्या पलीकडे जाणे म्हणजे विचार नेम। येनच happy thoughts, happy thoughts. Thoughts म्हणजे, हॅपी म्हणजे आनंद। वा, आश्चर्य। हा, काय आता हॅपी? म तमार कनती तमनेन लागच, म तमनेन केरो कोनी, तमनेन शिकारो कोनी, मारो पक्को कर लेरो। कारण महाराज, ई भजन म जतरा इलू छु नी, म शिकावू नी, म तमार कनती पक्को करलू छु। म कोनी केरो, तुकाराम महाराज, हलवूनी खुंट, आधी करणे बळकट, तयाचे आधारे मग करणे ते अवघे। अरे, हाई विचार छ महाराज करन। जिंदगी एक टेस्ट है, जिंदगी एक टेस्ट है। अरे वाह। ज्यादा सोचना वेस्ट है, इसलिए एक रिक्वेस्ट है। वाह। इसलिए एक रिक्वेस्ट है, खुले दिल से और मिलजुल कर रहो, ये सबसे बेस्ट है, क्योंकि इस दुनिया में तुम और हम एक गेस्ट है। अंडरलाइन, ये दुनिया में तुम और एक क्या है? गेस्ट है। हाँ, आने जाने काई महाराज घणो अवघड छ का? हाँ। लखेत लख रे छ का? आना जाना एक मेला है, आना जाना एक मेला है। मेला है। महाराज, आयरो जायरो एक मेळो छ। हाँ। कारण एक मुसाफिर तुम है और एक मुसाफिर हम है। एक मुसाफिर तुम है और एक मुसाफिर हम है। कारण हाई जीवन काही सहज सहज, महाराज, सहज सहज येन समजो मत। ये भजन कीर्तन हम सांभळाचा, पण हे थोडेसे गोजरी लेता आणि जीवनेम आनंद लेर शिका। हा, कारण आनंद न लिदे नी, आपण काही जर किते तो कतराई जर किते, आपणे मने शरीर काही वाळो कोनी। छ जेम आनंद माना। बरे वा। छ जेम आनंद माना। एक बापूर भजन बोल दूचू आणि मारो कार्यक्रम समाप्त करू छू का। हे संत मन प्यारो भारी, कोटी तीर्थ चरणे मा सारी, किस विध बडाई करू म मारी, संत छ वो मारेती भारी, वो कारण करू म ओरी चाकरी, सांभळ उमा वात हो। रे। संत छ मारो, म छू ओरो। पडो भारी, प्राण दचवू आत्मा सारी, भाई बंध कुटुंब कबिला छोडताणी मारी, निष्काम करचवू भक्ती मारी। असे संतेरी मन फिकीर हो। रे। संत छ मारो म छू ओरो। बापूर भजनची एक एक अर्थ आपण काई किंवा अर्थ बापूर नाव तर आपण काई भजन्या याळे। बरे वा। हा, कारण वनेम वसंत रेणो आणि जनेम संत रेणो। वनेम वसंत आयेसे वनेन बहार आयेनी आणि जनेम संत आयेसे विचार आयेनी। करताणी म कच का, असे संतेरी म करू साकरी, रात दन करा मारी रखवारी। शंख चक्र गदा हातेम भारी, असे संतेरी मन फिकीर हो। रे। संत छ मारो म छू ओरो। भाव भगती मा भूलगो हरिया दास रे। ए फेरा फेरा जाग हारो भारी, गोरिया गोरे। आहो। सज्जनो, साथियो, मार पुरता म कार्यक्रम आत तमार चरणी समर्पण करूचू। कारण भजनेन हायनु लिंक जर लागी तो सेन कर्म छ आणि भजने माईती आपणेन काहीतरी लेर छ। आणि आपणो संसार विचारेती आछो बणायच। अतरा बोलतो मार सेवा आत्म समर्पण करूचू। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय गोर, जय गोर।